एगो भाव लागत कैसे अब जो छपरा के माटी पर गावत नहीं तो दू लाइन हो बनता लड़किया कैसे कहती है शिवानी सुनो का कहलू हमरा से तू हो तो ये न कहलू ए मुंबई में मन ना लागे हो दिल्ली से दिलवा भागे तो मन भर गइल बा देख देख के लाल किला हम कहनी के का कहत चल ना बैसाखी साखी यहाँ रसगुल्ला खिया देते शीतलपुर में अब तो हाईवे भी बन गइल बाटे अब तक बैठबू टप दे गप दे पहुंच जेबो जाम लगते नहीं कहीं एगो हमर गाना आई रहे छपरा जिला आप लोग सुन लो तो ऐसे हमने के बानी से छपरा का माटी पे से दुल्हन गा देती लड़किया कहतिया ए मुंबई में मन ना लागे हो दिल्ली से दिलवा भागे तो मन भर गइल बा देख देख के लाल किला लड़का बा कहलस कुछ ना इतना कहलस अरे चलो ना घुमा दी तो है ए भाई सही में देह में माटी छपरा वाला माटी बात एकदम क्या बात है ए मुंबई में मन ना लागे गमछा केकर पता बता रहा बोला केकर गमछा गोलू राजा के गमछा केहू व्यास के देह पर चढ़ जाए तो ओकरा देह में रिदम आ जाए हमरा के कहियो नाचल देखत हो लेकिन गोलू राजा के गमछा हमरा कान पर चढ़ल त नाचे लगनी नो कैसे मुंबई में मन ना लागे दिल्ली से दिलवा भागे मन भर गइल बा देख देख के लाल किला चलो ना घुमा दी तोहे छपरा जिला चलो ना घुमा दी तोहे छपरा जिला तू गांव के शिकायत करे लू जहिया से तू बम्बई रहे कहे लगली हमरा से के सुनतनी ए जी अजीत जी सुनतनी गोरखपुर रे तोनी के गोरखपुर ना छूटी का रे बिकवा होने जगह बैठ के लगरा बात हो ऐसा ही घूंघट में रहली पहले आ जहिया से बॉम्बे गईली तो यहाँ से औरे छपरा के बुराई करे लगली हीरोइनिया करतिया तू ना भावना में तो बेस जी के मेरा रुआ कहलस अरे कि गौवा में गरम बड़ी लागेला जी एही से मन मोर भागेला जी तो हैलो ये बात नोट कर लो अरे झूरू झूरू बहेला पे
पिपरा के छुआ में सुना सुना आई का कहतर सले कबा अरे शीतल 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 शीतलपुर में अरे शीतल शीतल शीतलपुर में मिलेला पनिया हो तरीके सुनी ना रहुआ बड़ा अथी आदमी माने आज तक हमरा के सोनपुर के मेला ना घुमैनी सोनपुर के मेला रहुआ जानी लो त कहतरी हमरा से सोनपुर के मेला के तो बड़ी नाम सुनीला चलो ना सुनो तने तक देखा ई ऐसा नहीं के जे खाली कमर से नाचल जाला तने तने मटकियायो के नाच सकत नहीं सा चल ना घुमा दी चल ना घुमा दी तो है छछुंदर रविंदर भैया देखिए खुश होके मिथुन बाबू के गुरुजी हम सबके बड़े भैया और मशरूम कंसल्टेंट देखो पढ़ा लिखा ना रहते थे कंसल्टेंट ठीक बोलते नहीं इंजीनियर साहब मशरूम के इंजीनियर हम लोग रविंदर भैया की तरफ से पुरस्कार बार बार आ रहा है क्या बात है करिया ड्रेस में जान मारते नहीं रहुआ अरे छपरा में का कोई ढोसा मिली कोल्ड ड्रिंक के साथ समोसा मिली कोल्ड ड्रिंक के साथ समोसा मिली आरा होके छपरा होके बलिया होके कौनो जिला भोजपुरिया होके वो जो बड़ा बढ़िया बढ़िया चीज बेचाला जैसे जाबू तो छपरा मुस्पिल्टी चौक पर तार का मिली बता दे तनी सुन ल तर नहीं याद होता अरे चलो चलो गोकुल डेयरी में छोला चाट खिलाएंगे छपरा गए हैं आप लोग कॉफी हाउस जानते हैं कभी कॉफी पिए हैं वहाँ अगर पिए लोग हम बैंकरों से कह दी अरे वही जगह कॉफी हाउस गरम कॉफी पिलाएंगे भाई देखो भाई कॉफी पिए खातिर राणा सिंह लाला सिंह के तरफ से कॉफी पिए का पैसा आ गया बाटे हतरौरो हमसे गजब गजब के बात कहिला चलो ना चलो ना
छपरा जिला। आज चल न घुमा दी तो है छपरा जिला। बहुत बहुत धन्यवाद, क्या बात है राजा।